हुआ ना। अम्मा। पड़ूंगी। कित जाओ बेटा? किमे ना, न्यू कह थे होटल में रोटी खा के आणी है, कई दिन हो गए। होटल में रोटी खा के आओगा? घरां चून कोनी? माँ, मन्ने बेरा चून सै। फेर न्यू कह थे होटल में खाए कई दिन हो गए। चाल एक दिन। माँ जे चाल, फेर एक दिन क्या छुट्टी भी सै। ठीक कहूँ तो माँ, ब्याह तै पहला तो रोज खाया करते बाहर। कितने दिन हो गए? कम से कम 3-4 दिन हो गए। मतलब ए कोनी बाहर लिकड़न का, तो बस घणा जी कर गया। ब्याह तै पहले और बात थी बेटा, इब परिवार सै, इन्नै भी देख के चालो। अर नाटूं कोनी बेटा मैं, तम खा आइयो। अर बेटा तेरा जी नी करदा हो ना खाणा बनाण नै, तो मैं बणा दूंगी। कोई बात कोनी माँ, बस होटल में ही खाण का जी कर रहा था। होटल जैसा स्वाद घर में थोड़ी आवे है। बेटी, तू भी माँ किसी रहगी, बावली रहगी जमा। नहीं, इसका मन होटल में खाण का है, ना घर में तो इसने बनाणा हो है। होटल का 3-3 4-4 दिन का बासी खाणा खा आओगे अर घर नै ताजा बणा के नी खाया जा। माँ, क्यों कलह कर रही है? गली में और तमाशा देखा है, ये तो खुआ लेण दे इसने। मानो कोनी तम। अगर टाल कर दे माँ, के बात होगी? ये तो जाण दे। टाल तो किस तरह कर देंगे, जी करेगा तो जाया भी जागा, किसी बात करो थम। अरे ते तो पैंडा छुटा ले एक बारी तो चाल। चलो। भाई, कर दो टाल, अच्छा कोनी उड़ा का खाणा, बीमार हो जाओ, फिर डॉक्टर हांडे जाओगे। ना, आज तै पहले के कदे खाया कोनी माँ, किसी बात करण लाग रहे हो? किसने समझाओ माँ तू? या कॉलेज में पढ़ी होड़ी है, सारे होटल चाटे होड़े हैं, बैठ जाण दे। जा तो कर ले काम थोड़ा बहुत। जाओ, आए घंटा मेरे के आंट सै, हांडो पत्ते चाटदे। ए माँ, रोज कोन जावां। मेरा नहीं। के कहो थे, इब चाह का टाइम थोड़ी सै। अरे चाह की कुण कह था? मन्ने तो न्यू सुणी चाह बणा दे स्याणी। जान, मन्ने उधर रोटी बणी है तो घाल ल्या। रोटी राटी कोनी बणे आज। कोनी बणे? क्यों? वो बाळक तो दोनों होटल में गए, तो इब मैं अर आप रह गए, आप भी चालां। होटल में गए? और के? हद कर दी भाई उनने तो। मेरे एक बात समझ में नहीं आंदी, जो घर में चीज बन जाए वो होटल में की ढाल पा जाएगी? तो ये पत्ते चाटे इनने, लव मैरिज और के खातर करके ल्याया सै। ये कॉलेज में न्यू हांडे सै, होटल में खाए दोनों जणा ने। वा आदत पड़ रही सै इस बहू ने, छोरा तो फिर भी नाट गया था, लेकिन वा न्यू बोली माँ के रोज रोज जावां हां। के बेरा किसा तो तेल गेरे हैं वे सब्जी में, के अड़ंगा गेरे सैं, कितने मसाले गेरे हैं। मैं तो एक दिन खा लूँ ना तो काळजा उबळ उबळ के आवे सै। बेरा नहीं रोज की ढाल खां सैं। ओ मेरला भाई के उड़े गई कोनी थी, उड़े उसने एक दिन खुआ दिया था मेरे ते भी, सेध गया ले मन्ने तो। तो खाण की चीज थोड़ी हो, तो मजबूरी में खाई जा रहे हैं। जब घर में हलवा बना लो, चूरमा बना लो, कढ़ी बना लो, और किमे जी करे वो बना लो, और नहीं तो मटर पनीर ले आएगी वो बना लो। आ पर मैं खा सकां वो, ये कोनी ना अच्छा कोनी लगदा। न्यू कह के रोज रोज जावां, मैं ले आऊं बना के रोटी, ठीक सै ना, वो तो के बेरा कोई आओगे। सुन मेरी बात, सब्जी बना ली? सब्जी बना ली मन्ने तो। थोड़ी चटनी और बना ले लहसुन की। ठीक सै। और लस्सी का गिलास ले दे। ठीक सै। बाळकां ने के बेरा, के खाणा है, के नहीं खाणा सै। कोई बात कोनी, राय आव नजदीक में कहियो भी ना। मैं तो क्या कहूँगा कि मैं और खामखा फिर वाए बात सै घर में कलेश हो जाएगा। जा घाल ल्या, रोटी घाल ल्या, जा। ठीक सै, मैं इब सेक के ल्याई। खुद भी न्यू कह, चल आप भी होटल में चल आए, बोल, किसी बावली लुगाई सै। प्रिया। हाँ माँ। रसोई में गई थी बेटा? हाँ, रसोई में गई थी, पाणी पी के। के हो गया? वो बर्तन पड़े थे, वो मांज लेंदी बेटा। माँ, के तो मन्ने न्यू लागे थारे में दिमाग ए कोनी, के बिना दिमाग बात करो थे। इब एक बात तो, जब काम करण की आसंग होती तो मैं होटल में रोटी खाण क्यों जाती? आज मेरी कोनी हिम्मत, चाहे न्यू मान लो नीत कोन्या करण की, मेरे कोन्या बस की। तो रात ने बर्तन जूठे कौन छोड़े बेटा? तो माँ, म्हारे जूठे थोड़ी हैं कि भाई धोओगे तो पाप लागेगा। थारे और बाबू के अपने अपने तो धो ही सको माँ। रोटी तो हमने बना के खा ली, ठीक सै, तो हम खा आए बाहर, आए बर्तन भी मैं मांजू। माँ, मैं या बात कोनी कहती, पर मैं या कहूँ, अगर मेरे जूठे होते तो भी मैं थोड़ी न्यू सोचती कि ले, बहू के जूठे सासू थोड़ी धोगी। और गलती तो आपने करी जो छोड़ राखे हैं वे, तुरंत धो दो हाथों हाथ, मैं भी तो धोऊँ हूँ रोज। बेटी, बहू आए पाछे बर्तन सासू कौन मांजे है? माँ, अपने अपने तो धो सके, कोई दिक्कत कोनी हो है। हाँ, बहू बेटा के कोनी धोने चाहिए। अरे, या बात तो आपने भी सोचनी चाहिए, बहू हूँ थारी, बेटी समझ के रखो ना। आपकी बेटी न्यू बाहर चली जा तो के बेटी खातर काम छोड़ के रखोगे घर में, के बाद आवेगी जब भी करेगी? तेरे लक्षण मन्ने ठीक कोनी लागे प्रिया। मतलब एक बर्तन ना धोए तो लक्षण खराब हो गए माँ? और होटल में चली जा सै, हैं, ये बर्तनां नाटण लाग रही सै तू। तो माँ कोनी हिम्मत, आसंग हो तो मैं खुदे धो दूं। होटल में गई भी सै, मौज मस्ती भी मारी सै, और बर्तनां देख दे तेरी आसंग कोनी। माँ देखो, इतना माथा मारण की जरूरत ना है, समझ गए? मैं बेटी बन के रहूं ना तो थम भी माँ बन के रहो। अपना सासू वाला रूप दिखाओगे तो मैं भी बहू वाला रूप दिखा सकूं हूँ। दिखा दिया बेटी, वो तो आज तन्ने। तो सासू वाला पहले थमने दिखाया, थमने काम छोड़ राख्या। अक वा आओगी तो वा करेगी, मेरे लिख कोन राख्या यो काम? बहू ए करया करे रसोई का काम। किसने कह दिया, बात कड़े लिख राखी है? हमने तो सदा करया तेरी दादी का आगे। क्या करया? होटल में चली गई, हैं? और खाना खा के नहा के नर पड़ गई तू तो। भूखे हो थम? तन्ने पूछी क्या कि माँ तन्ने रोटी खा ली कि बाबू ने खा ली? अरे मन्ने दिखण लाग रहा हो ढोबरा का भरया, तो रोटी खाई है जब्बे भरया होगा। ठीक सै, या लव मैरिज तो हमने बर्दाश्त कर ली थी, लेकिन काम नहीं करेगी ना, यो बर्दाश्त नहीं होगा। के बात? लव मैरिज दुनिया करती कोन्या, एक थमने एक्सेप्ट करी और कोई एक्सेप्ट ना करता। टाल कर दे और बाहर रह ले हम तो किते। हाँ, ये म्हारे झंडे बांधो तो हमने अपने लोभ में एक्सेप्ट करी है, चलो हमारी सेवा करेगी, रहेगी घर में तो काम करेगी। हाँ, मजबूरी थी म्हारी, एक रिंगट सै म्हारे, ठीक सै ना? तो फिर अपना ने काबू का रख्या हो, एक रिंगट था तो। शुरू में ना बेरा था एक रिंगट सै। मेरे तो सुनावा ही बे, और भी ना सुनूं। कुलदीप, ए छोरा, उठ ले भाई। क्या हो गया माँ? किमे तू खड़ा हो। किमे बात भी तो होगी, सवेरे सवेरे हो गया। रात ने तो मैं न्यू कोन बोली, वार बहुत हो रही थी। पर इब सुन ले भाई, जिस तरह तम चाल रहे हो, न्यू पार कोन पड़े। तो माँ किमे बात भी होगी, बता दे। भाई, सांझ ने बर्तनां की कही थी इस बहू ने, सर पै आई मेरे। बहू ने कही थी, तन्ने कही थी? मन्ने कही थी। के? अक बर्तन धो दे दो चार। काल तो होटल में खा के आए थे, बर्तन कड़े धोगे माँ? क्यों भाई, तेरे बाबू ने मन्ने ठेकरा में खाई थी रोटी? तो के बात होगी फिर, नाट गई बर्तन धोण में? और के, ऊपर तो छह बात सुना दी उसने मेरे ती। अक हाथ टूट रहे सै के, तू भी तो धो सकै थी। माँ तू तो बावली है, क्यांतर कह्या करे? सवेरे जाके रसोई में अपना आप ना धोगी, दिखे पड़े जब। रात ने बर्तन कौन छोड़ा करे घर में? हैं? छोड़ा तो ना करे, फिर चार बर्तन थे माँ, धो दे, तो क्यों कलेश राखो घर में छोटी हाँ, तन्ने तो यो लागे सै कलेश मैं करूँ सूं, हैं? उस बहू आली कोन दिखदी, वा के के बोली है मन्ने ते? तो किमे बोली भी होगी, मन्ने बता के तो के बोली है, बोली के के बोली है? न्यू बोली, मेरे तो काम की कहने की जरूरत कोन सै ना, और बहू वाला रूप दिखा दिया ना, तब ना मुश्किल हो जाएगी। तो न्यू कह बहू का रूप कोनी के न्यू कह, इब क्या रूप ले रही तू? इच्छाधारी नागण सै, रूप बदल लेगी। वो तो तू ही पूछ लिए, के सै वा के नी। ए, माँ क्यों माथा मारे सवेरे सवेरे, काम आड़ा आओगी, रोओगी, फिर बैठ के आड़ा, फिर आधा घंटा मनाऊंगा, ड्यूटी पर लेट हो जाएगा। छोटी छोटी बातां ने टाल दिया रे माँ, जब भी घर बसाया ना। तो मेरा के कसूर सै भाई? तेरा बाबू न्यू बोला कि आप मांज लेगी बढ़िया की ना। कसूर कौन बताओ है? कसूर तो मेरा, हमने ब्याह कर लिया ना, तो बुढ़ापा तो टिकड़ पाता, सारा काम करा, मारा तो बैठ के खाऊंगा। मैं तो ये भी कर दूं बेटा, या टाल कर देगी तो। तो मैं वही कहूँ ना, परेशान नहीं होगी कि मैं तो करा सही है। ना तो मैं छुटवा दे काम, मैं कर लूंगी। तू ना सुना नहीं देगी, आई लेगी इतनी सुना पाछे तो। ओ, माँ होगी तन्ने बेरा किस तरह उड़ी आ रहा है। क्या चक्कर में पड़ा माँ, सवेरे सवेरे ठीक होनी है। पड़ा, पड़ोसी इकट्ठे हो जाएंगे, मजे लेंगे फ्री में, बिना टिकट। ठीक सै बेटा। हाँ। मैं तो न्यू सोचू थी, मां ले बेटा ने बताऊं, बेटा तो किमे मेर लेगा। हाँ, सुबह सुबह उठती है, झाड़ू पोछे अपना आप क्यों ना हो जा, कोई करे कराई मिल जा ना। अरे, कच्छा कड़े धर दे मेरा? ना तौलिया पाओ सवेरे, ना कच्छा पाओ ना। मैं पहन रही हूँ आपका। तो अपने पहरे कर ना, तू मेरे क्यों पाछे पड़ा है? एक बात बता मन्ने, माँ के लेके उसी में फंसा रहा तू खामखां ने। छोटी छोटी बात पे को बात होता कि मैं कहने में मजा। बहुत भुंडा काम इस माँ का तो। रात ने मेरी गेल्या लड़ ली, उठते ही बेटा सिखा दिया। अरे ये तो अच्छा, माँ कड़े जागी, तेरा दिक्कत हो तो मेरे तै कह, माँ का दिक्कत हो मेरे तै कहेगी, पड़ोसियां के जागी? तो दिक्कत किस बात की? माँ दिक्कत इस बात की कि बहाना खाया है, जीभ चाटाई बढ़िया, तो फिर चार बर्तन तो धो देंगे। अच्छा, एक बात बताओ, या तो मन्ने भी सुनी है कि बेटा बहुआं के जूठे बर्तन कोनी धोया करे सासू ससुरे कोई भी, पाप लागे। वे तो ओनली बाबू के माँ के थे, वे तो धो सके थी माँ। माँ ने तो इस तरह बर्तन वाला काम छोड़ रखा था, जो इस घर की बहू कोन्या, मैं नौकरानी हूँ। अरे छोटी मोटी बात सै, इतनी टेंशन मत लिया, ठीक सै? टेंशन की बात कोनी, उस टाइम मैंने नुए कही थी, माँ थमने रोटी खाई तो थम हाथ के हाथ धो भी देते, रोज मैं ना करूँ हूँ। इब नू माँ की बेटी बाहर घूमण जा, तो माँ थोड़ी काम छोड़ के रखा घर में। माँ नू सोचा कि सारा काम सलटाऊं तावली तावली, मेरी बेटी आके आराम कर लेगी, समझ गए? बेरा के है, छोटी छोटी बात आप खामखां कलेश नहीं करना चाहिए, अच्छी बात कोनी। तो मैं माँ ते मन कह दी, मैं कोई बात कोनी, मैं चार बर्तन तू धो ले, छोटी मोटी बात सै। वो फोन बाज रहा। फोन तो बाजा, लेट हो गया, जगा भी दिया कर। हे भगवान भाई। अरे इन में नरी सूल सै, देख ले एक बार, कोई डंडा डंडा ले ले, नू तोड़ दूंगा ना मैं बैठा बैठा। रहण दो आप तो, मैं तोड़ लूंगी। फिर चूल्हे की रोटी खाओ तो फिर नू कहोगे। ये पाक जाएंगी, हाथ में लागी ना तो मुश्किल हो जाएगी। कोई ना। काम भी ना बनेगा। ओहो। क्या हो गया? तो पेट में दर्द बहुत भयंकर हो गया। पेट में दर्द सै? मेरा ना चूर्ण था, वो भी ना लिया मन्नै आज। तो अल्ट्रासाउंड करवा आओ जाके इन छोरे गेल। अल्ट्रासाउंड तै के होगा, बावली है के? ओहो, एकदम घर सी उठ जाए। तो बीमारी का बेरा तो जिद्दे लगेगा, अल्ट्रासाउंड करवा लोगे। किसी बात करे, डॉक्टर और बहम डाल देंगे किमे। पेट में गैस बण जा जब दर्द हो है यो। घणी घणी बीमारी बढ़ जा ना, जिद जाइयो, एक के दम घणे पीसे लागेंगे भी। नरे कंजूस हो, के करोगे इन रुपया का? अरे रुपया तै के करूँगा, काम चल रहे थे, चलण दे। स्याणा, मान्या करो किसे की बात है, सर पे कोई कोन धरे, जाओगा जिदे। तू न्यू कर, थोड़ी मीठा सोडा रो दे दे मन्ने, लेके न चूर्ण हा नो। चलो, पहले डॉक्टर के लेके चलूं। डॉक्टर के रहने दे, कुलदीप ने आ जाने दे। आ जाएगा कुलदीप भी, आ जाओ, जाओ। और सुनो के, उरै आओ एक बार। अरे एक बार बाबू ने दिखा ल्याऊं। एक बार आ जाओ ना, 1 मिनट। इनने भी। मेरा पेट में दर्द हो रहा है। 1 मिनट बाबू। 1 मिनट भाई, खा लिया। क्या बिजली पड़ गई? मैं न्यू कहूँ थी, गौरव का बर्थडे है, कितने फोन आ लिए उसके। चलो ना, बाट देखण लाग रहा। दिमाग आड़े है या रिपेयरिंग खातर जा रहा है किते? मतलब? अरे मतलब बाबू ने दिखा के आने ला रहा हूँ मैं। ले बर्थडे है गौरव का। तो के बेरा बाबू का क्या दिक्कत है, ग्लूकोज लगा देंगे तो नू मान लो बर्थडे लिकड़ जाएगा। काल दिखाया है बाबू ने, चलो चलांगे। अरे पेट में दर्द हो रहा है बाबू का, किसी बात करे यार तू? तो मैं गोली दे दूंगी, धरी मेरे धोरे है। एमबीबीएस बनने की टाल कर दे, तले भाई ने आड़े बुला ले, ठीक है? अच्छा, मतलब मम्मी पापा वे तो सारे उरै आओ टोली है, आप ही दो नहीं चाल सकते। अरे तो हालात भी देख लिया यार, हर बार जावां बर्थडे पे टाल जे बिजली पड़े के? अरे क्यों ना पड़े बिजली, एक भाण हूँ उसकी, वो मेरे बिना कदे बर्थडे सेलिब्रेट ना करे, रोगा बेचारा। अच्छा, तो 1 से मेरा 10 है के बाबू, एक क्यों गयो? तो बाबू की गोली थोड़ी लग रही है, मर जाएगा बाबू, कल दिखा लेंगे। अरे तो उसने तो बर्थडे मनाना है, पेट में तो दर्द है भी, प्या प्या करने लग रहा था। ले। हो जाएगा बाबू का आराम, दवाई दे देंगे, मान जाओ मेरी बात। वो सच में रोण लाग रहा है, चलो। और फिर बर्थडे तो साल में एक बार आओ, बाबू तो तीसरे दिन बीमार हो रहा है। वाह, वाह, बहुत बढ़िया। मैं एक बात हूँ, बाबू ने 10 बार कह लियो कि भाई अल्ट्रासाउंड करा ले, मेरे पेट में दर्द हो है, टाइम कोन लगता, ड्यूटी पता है। तो कोई ना, काल छुट्टी कर लियो, काल करवा लियो, चलांगे। एक बात है तो ना, बार बार जिद ना करा कर, कई बार समझा लिया, एक बार नाट यार, जिद वाली कौन सी बात है इसमें? एक बार नाट जाऊंगा, बात दोबारा कहा मत कर बस। बकवास करने लग रहे। कोई बात टाली क्या थी तेरी? ये भी कौन समझे एक बार भी? करो कौन सी हो पूरी? एडजस्ट भी कर लिया कदे। अब मैं करे जाऊं बस एडजस्ट, तो मैं करे जाऊं के? के कर लिया थमने? तन्ने के कर लिया? बकवास करने लग रहे। बकवास भी मैं करूं हूँ। अपने घर में रह, अपने परिवार में रह, एडजस्ट भी मैं करूं। तेरा परिवार कोनी, तेरा घर ने काटे की जिंदगी। मेरा परिवार और तो नू रोऊं कोनी मैं दिन रात। तो ब्याह करके किते जावां? बकवास करने लग रहे। मर जाओ, जाओ। तू मर जा ना, मैं क्यों मर जा? कुलदीप। हाँ। रहने दे भाई। के बात होगी? बहू रोले मचाओ तो रहने दे भाई। बहू का तो काम ही हो रोले मचाने का, आदत खराब हो रही बाबू। अरे कोई बात नहीं, मैं बैठा रहा। कोन जा बेटा ना। बैठ जा, ना जा। भाई, को मतलब सै के? घर ने कलेश हो है, हमने तो पहले मरना है, बाद में मरना है। ये बात 2 दिन पहले मर जावांगे। तू जा उसने ले जा। बावली बात ना करे। वा तो बर्थडे पे का बता के ब्याह सै बर्थडे पे। ले जा उसने। फूंक दे। अरे। प्रिया, रोटी बना ले बेटा। कोनी बनाऊं। क्या? ना मेरे तै कहने की जरूरत। क्यों? वो छोरा ड्यूटी का टाइम हो रहा है। तो मैं क्या करूं, ड्यूटी का टाइम हो रहा है तो मैं जाऊं उसकी जगह ड्यूटी? तो छोरा होगा तेरे बाबू ने दिखाना जा रहा, आ जाएगा फिर ड्यूटी कौन जाएगा? वो है बस माँ बाबू का, तो माँ बाबू का ही करो और माँ बाबू उसका करो, मैं कोनी आगे पाछे। क्या रूस रही है तो तुम मन्ने बता दे ना। के बात है? पागल मान रहे हो के थम? हैं? उड़े तो मेरे घर के बर्थडे सेलिब्रेट करने लाग रहे मेरे भाई का, उसने केक भी ना काटा, इतना रोया है वो, ले जाण जोगा भी ना होया यो। तू चली जा रे एकली। वाह वाह, मैं चली जाऊं एकली। उड़ा नू कह, नया नया तो ब्याह है, इब छोरी एकली बस में धक्के खांदी हांडे है, थू थू करवाऊं अपने ऊपर। तो न्यू भी कस का मेरा सुसरा बीमार सै, दाखिल करवा रखा है। मरा तो ना सुसरा एक दिन में। हाँ, तू तो चाहे न्यू, हाँ, मर जावां, तेरे एकली के खुले खाले हो जा आड़े। ले खाले ने बहुत मारी थमने, सोना की ईंट दबवा रखी है और खुले खाले। चले जाओ और मेरे तै नहीं कह दोगे काम की बस। फिर सोना की ईंट रख दे करवा और क्यों आओ थी म्हारे? बहुत बड़ी गलती होगी जीवन की, सबसे बड़ी गलती। कोन्या सुधर रही बस। हद कर दी बेबे तने तो। हाँ, कर दी मन्ने तो हद। थमने देख देख के। रोटी? कोन्या बनाऊं एक तर लाख। कोन्या बनाऊं। यो जवाब रही है, हाँ? बिल्कुल, यो है। ठीक सै, सुती रह तो। हाँ। कोई बात कोनी। अर ना मेरी बनाइयो। अरे, के बात है? आ दिन में सोगी? अरे, दिखा लिया बाबू ना। हेलो, रोटी बनाओगी नहीं? बना रखी माँ ने, खा लो। तो तो घाल के तो ल्या दे, इसी भी के नाराजगी होगी। हेलो। अरे उठ ले यार, समझा। छोड़ो यार, दिमाग खराब करने की जरूरत ना। किमे बात भी होगी, ये छोटी छोटी बात यार होंदी रह्या करै घरां में। के बात? ब्याह ने 1 साल भी कोनी होया यार, बहुत छोटी मोटी बात होण लाग गई। उससे पहले 4 साल का रिलेशन था, कदे ना हुई ये बात तो, फिर इब किस तरह? उससे पहले तो खाए बर्गर चाउमीन आप अपना करना। इब तन्ने बेरा सारी जवाबदारी पड़ रही घर की। नहीं। तेरे पे भी, मेरे पे भी। उससे पहले आपां एक दूसरे ते दूर थे, अर इब धोरै रहण लाग गए, भर गया थारा मन बस। उस टाइम तो आपको नू रह्या करती, बस। नहीं। रहण दे। या बात सोचो तो फिर मन तो तेरा भी भर गया। कोई बात ना। क्यों? मेरा भरा है तो बराबर, मैं लड़ूं बराबर तू भी लड़ै है। हाँ, तो मेरा भरा है तो मैं रोऊं कोन्या, मैं इस खातर लड़ूं अक एक एक मिनट थाम मेरे धोरै रहे जाओ और थाम मेरे तै दूर होण खातर। तो माँ बाप ने सलाम दिया तो पहले जिंदा ने, अब फिर तेरे धोरै बैठे रहूं, किसी बात करै है यार? कोई ना, जब तक माँ बाप जीवे इतना माँ बाप का करो, नहीं रोकती मैं। तन्ने तो 4 साल हो गए, तन्ने तो 4 साल का रिलेशन में इस तरह सिस्टम चाहिए कि मैं एक एक घड़ी, एक एक मिनट तेरे धोरै रहूं। और जिस माँ बाप ने 25-30 साल कर दिया, उनकै लात मार दूं, उनने कौन सी उन धोरै रहूं? हाँ, तो मैं कद कहूँ उनकै लात मारो, मन्ने तो इब खुले आजाद कर दिए, इब अपने माँ बाप के बन के रहो सिर्फ। साले जिन बात की दिक्कत होगी ना, वह करेगी तो बद के तू। तेरे बीमारी सै किमे ना किमे। अरे जब आराम तै कहण लग रहा हूँ मैं, कोई बात ना, दिक्कत थी दिखा लिया बाबू ने, प्यार तै बात करण लग रहा हूँ, फिर भी लड़ाई वाले काम करे। बीमारी मेरे थारे ते ब्याह करण की थी, वो लिया कर, पर ब्याह करया पाछा वो बीमारी घणी बढ़ गई, कम कोनी हुई। तो फिर इब रूसी रहेगी के, नू बता दे बस मन्ने। सोण दो थाम मन्ने, सो जाओ थाम भी। सोण ना, रात भतेरी बड़ी पड़ी है। कोई बात ना। पहरा ना देना रात ने। अरे कोई बात ना, खड़ी हो ले। बस हो ली खड़ी। अरे पागल। उठ लो थाम। इन्हें चीजां तै तो फिर दिक्कत आवे आगे। छोटी छोटी बात पर रूसण लाग जा बता। अगले बर्थडे पे चाल पड़ांगे, बता, मैं नाटूं कोई? ना, मैं टाळे कर दूंगी कि मरा है वो, बर्थडे पे ना जाऊंगी तो। बस, अला उल्टी बात करनी। मैं सुलझाण लाग रहा हूँ, तू उलझाण लाग रही है। फिर नू कहेगी, ब्याह तै पहला नू था, ब्याह तै पहला नू था, ब्याह तै पाछा नू हो गया। खुद में भी झांक ले किमे। करने लाग रहे हो तो ये चीज तो थाम। तो मैं एकला ना करदा, तू भी बराबर लड़ै है यार। कोई बात ना तो। तो मेरे में एकला में कमी है के? बता। भाई जी, आंसू टपकाने सीख लिए। इतना के न भेज देगी, फिर मैं समय लाओगी, रात में धो भी कोनी। वो चली ना, सोन खड़ी हो ले। चलिए, रोटी खा लो, लिया जा। थम खा लो बस। अरे लिया। खा लो थे। दोनों खा लें, चल लिया के ना, थम खा लो। चल फिर तो खा ली मन्ने भी, फिर न्यू कहते सो जा। बखत तो फ्री हुआ तो बखत भी आ जाऊंगा, मन्ने शौक ना था कोई। तो डॉक्टर ने सारे टेस्ट करे हैं तो होगी बार, मैं क्या करूँ, रोटी पे भी ना, उड़े भी रुपये कटे हैं आज। पर ठीक सै, तन्ने तो बर्थडे बर्थडे दिखा, माँ बाबू कोनी दिखा मेरे, है ना? ना, मेरे तो किमे लागते कोन्या, मैं तो आगे पाछा तो लागत ये बात ना कह तू, मुंह ना सुझावे। एक तो आ रहा था कि अनु को, चलो जी, कोई बात ना, लेट हो गया, अगली बार बर्थडे चलना है, रोटी खा लो। दिक्कत इस चीज की है ना कि सारी बात तो मेरे पे एडजस्ट करवाओ, थम तो कुछ करते ही कोन्या। कर लिया था ना, साला घर में रोटी बनी हो तो भी न्यू होटल में खुआ के ले, माँ चाल खा ले। बस इब तो भी टाल कोनी करूं। सुना दी ना, तो इब टाल कर दियो। टाल कर दियो। कोनी जरूरत बस। घूमण जाना, चल पार्क में चल लूंगी। चलो भाई, कोई बात नहीं। कितना कौन जाऊं मैं तो। क्या कौन जाऊं? तेरी घुमा दी। अब माँ बापू को एक दिन काम पड़ जाए, उसे बिजली पड़ जाए है। के बताया डॉक्टर ने? डॉक्टर ने के बताया, सारे चेकअप करे थे। अल्ट्रासाउंड भी करी थी। अच्छा। बोला लीवर पे सोजन है सारा। लीवर पे सोजन है तो ये बीड़ी होक्के पियो हो ना, इन्हें बंद कर दियो आप। इतने कित पीऊँ है बे, एक आधी बार होक्का पानी पीऊँ मैं तो बस। उड़े तासां बैठो हो, मन्ने देखे थे, होक्के निरे पियो हो उड़े। इतने ना पींदा मैं, वो सारे हैं उड़े, सब पिए हुए हैं, मैं तो एक आधी बार घूंट मार लिया करूँ बस। और आगे तो बिल्कुल बंद कर दूंगा ये। डॉक्टर ने कही भी होगी रे। कही है ताऊ ना पिए ही वे। कही है उन्होंने तो। बस तो फिर जीना है ना कोई दिन, तो परहेज कर ल्यो। एक न्यू बोला तलोड़ी चीज अचार पचार ये ना खाइए, मैं कोनी खाऊंगा। हाँ, लाड़े सुन रे। आगे तो मन्ने ना दिया रे तलोड़ा सौदा, परांठे परूंठे इन बहू बाहू बालकां ने दे दिया कर, मैं ना खाऊं आगे तो। मैं दूं हूँ का आप खुद मांग के खाओ हो? इब आगे तो ना मांगूंगा। हाँ, दलिया खिचड़ी पा जाओ इब। कहता बोला टाइम पे आ गया, ठीक रह गया, ना तो और ज्यादा बीमारी बढ़ जाए ना, फिर मुश्किल हो जाए। तो मैं तो न्यू कहूँ, खिचड़ी खा लिया करो, एक टाइम खिचड़ी खा लो, एक टाइम अपना हल्का फुल्का फुल्का खा लियो, दाल रोटी खा लिया करो। ठीक सै। और सांझ का दलिया खिचड़ी बना लूंगी किमे, और वो खा लियो। वो बहू बांगी हो रही थी, के बोली कि मैं बोली? के बोल थी जी, वा रूस रही थी, रोटियां की कही थी, न्यू बोली मेरे तो कहने की कोई जरूरत नहीं सै, मेरे भाई का बर्थडे था, केक भी ना काट्या उसने। न्यू बोली कितना रोया है तमने के बेरा, मैं ना पाऊँ रोटी एक तर लाख तर, अरे तो काम की कह भी नहीं दोगे। तो मन्ने तो कुलदीप ताई कही थी, भाई मन्ने पड़ा रहण दे, तू चला जा, बहू ले जा मखा। इसे अड़कसां तो या बीमारी बढ़ गई। कई दिन हो गए थे, मन में आवै थी जिद्दे पेट में दर्द होता, कोई फाकी ले ले, कोई सोडा ले ले, घर में गोली ले ले। मन्ने के बेरा था इतनी बढ़ जाएगी या बीमारी। बेरा क्या कोनी, बालक थोड़ी सो आप। ठीक सै, आगे तो सारे परहेज राखूंगा मैं, किम्मे हाँ, बस तो ठीक सै। ये बहू वाला और रास्ता हो गया, बता। किम्मे आट कोनी। वो फोन आ रहा है, देखिए किसका आया है। ठीक सै, देखूं सूं मैं। हाँ। ये फोन भी ना टिकण दे, इसे चला दिए। कुछ भी अंदर है खाण का। प्रिया, के बात है, फिर रूसी रहेगी के? देखो, मैं ना थारे तै कुछ कह रही, ना मैं थारे तै बात करना चाह रही। अगर थमने लठ बजाणे हैं, फेर मेरा गला दुखाणा है, तो वा बात कर लो, मैं लड़ाई करण आई हूँ बेटा। अच्छा, मैं लड़ाई करण हूँ तेरे? आए धमकाई भी जागी, के तेरी माँ धमकावै कोनी थी तने घर ने? ना, बिना बात की बात अब ना धमकाया करे मेरी माँ। मेरी माँ पहले मेरी इच्छा देख्या करे, मेरी खुशी किसमें है, वे चीज देख्या करे। तो मेरी माँ मेरे ते एडजस्ट करण की कोनी कहा कदे भी। हमने भी तेरी खुशी ए देखी सै। बस रहण दो, ये नौटंकी करने की जरूरत ना है। थारी वजह ते खून के आंसू रो रही हूँ मैं इस घर में, सिर्फ थम दोनों लोग लुगाइयां की वजह ते। ना हम, 4 साल हो गए थे हमने, कदे कीड़ी का कुड़का भी ना था, कदे ऊंची आवाज में भी ना बोला थारा बेटा मेरे ते। अर इब इतनी नफरत करण लग गया 1 साल में। बेटी, प्यार ते बात कर ले, भूल जा उन बातां ने। मेरे तो एक ही तो बहू सै तू लाडो कोडो। बस ये ड्रामे करण की जरूरत ना है, लाडो कोडो, फलाणी ढिमकाणी। थारे ते बढ़िया तो जानवर ते प्रेम कर ले, वफादार तो रहेगा कम ते कम। अर थम, शर्म भी ना आती थोड़ी बहुत भी। राजी तो बहुत हो गए वैसे हैं कि बेटा बहू ते कोनी बोल रहा, बहू बेटा ते कोनी बोल रही, बेटा हो गया मुट्ठी में, बैठेगा तो माँ धोरे बैठेगा। तो मन्ने तो कही भी कोनी तो उस तो किमे भी। थम तो रहण दो बस, पुळां में आग लगाणी ए हो, डट जाओ। बेटी तेरे बाबू ने छੱਡ। क्यूकर समझाऊं इसने, क्यूकर बुझाऊं इसका पेट पाप। म्हारा के सै फिर इस बिना। ठीक सै भाई बेटा। ठीक सै स्याणी, ये तो जिंदगी ढंग तै काट लेंगे। अपनी मर्जी से ब्याह करके ले आया था, कोई बात तो नहीं, अभी किते भी रह लेंगे। ठीक कहो स्याणा, कम तै कम छोरा तो खुशी तै जी लेगा। एक बार वो आ जाए बस, उसकी बाट सै। हाँ। वो भी दिन छिप गया, आणे ने हो रहे हो। हाँ, बस आए जाया करे इस टाइम सी। देखने, सब किमे होते सुहाते, हम अच्छे नहीं लगते। देख, किसा जमाना आ गया। बस टाइम घड़ी का वो सै यो, वो पता नहीं। जोर चाल रहा है। बाबू, माँ। हाँ बेटा। अरे बाहर ने क्यों बैठे हो? जावां हाँ बेटा। कित जाओ हो? रोडां ने कित जाओगी वे? तो फिर जावां? हाँ भाई। कित्ते भी जावां? ये म्हारी तो मैं तो मनु कहंदी, मामा के जावां, किते जावां, न्यू के जावां। भाई, बहू न्यू बोली, तम लिकड़ जाओ तो मेरा घर बढ़िया तरियां बस जा। उसने कह दी, थमने मान ली। वो तो क्यों के कह दी कल ना, वो तो कह दी, थम मर जाओ। कोई मतलब है के? कोई नहीं। ना बेटा, फिर वो रास्ता बता ने कोई। क्यों, कोन रास्ता, आराम तै रहो तम। आराम तै रहो, हम तो किमे कहंदे तो भोंके जाएगी, उसका की है? ना बेटा। उसका बाप का घर है के? तम राजी रहो, और तो उसमें ही खुशी सै। तो मैं किसी बात करा, दोनों का राजी रहो। रह लेंगे, किते किराया पे ले लेंगे। क्या तो रह लोगे आश्रम में, क्यों किराया पे ले लोगे? मर गया के मैं? भाई, रोज का कलेश भी अच्छा कोनी होंदा। तो कुलदीप। भाई, एक बात और बता, दुनिया के बुढ़ा बुढ़ी रहे, हम रह लेंगे तो कौन सी बिजली? ना बाबू, किमे मतलब कोनी, ठीक सै, एडजस्ट करेगी जा रहना तो, नहीं रहना अपना घर ना जाओ, कोई मतलब थोड़ी सै। न्यू कहा, काल का तेरा बेटा मेरे मुंह तै कोन बोलदा, तने के सिखा दिया? बोले, मन्ने के सिखाया था रे तू? तेरे लक्षण देख न्यू के, सिखांदा कोई कोनी, दिमाग सै सब में, रोटी खाओ तो भी न्यू के। तो अपनी कमी थोड़ी दिखे उसने, कमी तो अपनी माँ बेटा की दिखे सै। बात हो जा है और बस वो उसका वहम हो जा है। हम तो बेटा तेरी बाट देखां थे, मैं कल ना छोरा ढूंढता ना फिरेगा। कित्ते कोन जाना बाबू? ना, कित्ते नहीं जाना। मैं मर जाऊं जब चले जियो। ये और तो के कहूं? ना कस। तो के कहूं माँ? आडी बात करण लाग रहे तुम। तो थारे खातर तो भाई हमने सोचा कि दूर रह लेंगे, तुम सुख ते बस जाओ। अच्छा, माँ बाप दूर रहेंगे, फिर औलाद सुख ते रह लेगी? ये जो अगली ना अच्छे लगते। तो उसका क्या मतलब बाबू? मेरा कोई लेना देना कोनी के? वरना बोली के तो तुम रहोगे कि मैं रहूंगी? हाँ, तो कोई ना, तू जा, तन्नू के दिक्कत है, वो जाओ। न्यू क्यूकर कह दिया रे बहू ने? तो माँ के बात कर रहा तू? माँ बाप बिना औलाद का के मतलब है? और के माँ बाप का मतलब रह गया? नहीं पापा उसके बड़े करे थे, बुढ़ापा में धक्के खांदे हांडोगे। भाई, म्हारे खातर कलेश ना बढ़ावे। हैं, मार पिटाई कर दी और मुश्किल हो किमे ना करूँ बाबू, चलो भीतर। अरे कित्ते कोन जाना, आ जाओ, बहुत हो ली। और दोबारा ना कर दियो इसका काम। आ जाओ। प्रिया। के? अरे के सही हो? ए भगवान! हैं? के बात है, समझ मेरे तै पूछो, यो सब के है? वो बूझूं ना, तेरे समझ में कोनी आंदी, एक बार बताई बड़ी बात है। कौन सी बात है? माँ बाबू घर छोड़ के जाण लाग रहे हैं, तन्ने बेरा है कोनी है? मेरे तै पूछे के बात? तो इसमें मन्ने के कहो, इनका घर, इनकी जिंदगी, इनकी मर्जी। जे इनका जी करे तो रहो, ना जी करे तो जाओ। के बात, तन्ने कोनी कही? तन्ने कही होगी, मैं आराम बात कर रहा है। ना, मैं पहले उनने तो बात करूं, किसने कही घर छोड़ के जाण की? मन्ने छोड़ के जाण की नहीं, तन्ने कोनी कही के? अरे तम चले जाओ तो रह ले जानता है। हाँ, तो इसमें क्या गलत कहेगी? नहीं, क्या और के कहेगी रे? और इससे ज्यादा के कहेगी तू? अगर थारी वजह तै ना रह पा रहे हम। शर्म ना ही थमने थोड़ी बहुत भी। शर्म भी मन्ने आवे। अजी या नौबत आ गई कि मेरे पै हाथ ठाण भी चाल पड़े थम। क्यों? जी तै मार दूंगी मैं, सही बताऊं, ये चीज बर्दाश्त कोनी मेरे। हाँ। के बात रे? बेशरम। गलती भी तू करेगी। के गलती कर दी मैंने? क्यों? कड़ै जांगे बुढ़ापा में? तो आग क्यों लगाओ घर में? शांति तै खाओ पियो, आराम का आराम लियो। ये मर जाओ बीमार होके, तेरा भाई का बर्थडे कटना चाहिए, हैं? बकवास करण लाग रे। मेरे भाई का रोना पड़ रहा है। तो ये तेरे इनका पड़ रहा है? मेरा तो क्यों पड़ रहा है इनका? तो ये तो राजी होगी, होगी। देख के बात कर। गोली कढवा दो मेरे में। मैं के के है? फिर तो बात कर। बकवास करण लाग रे, के बात करूं? के बात करे फिर? कोनी बात करनी मन्ने। तो उनते बात ना करो, इनते टाल कर दूंगी मैं तो, मुंह ना लागूं। तो मेरे तै बात कर जो करनी है। क्या तो करूं थारे तै भी? क्यों? के लेना देना है मेरा थारे तै? किसका है माँ फोन? फूंक दे ना, इन फोनां तै आग लगा रखी है कि माँ का होगा। हाँ, हाँ, मेरी माँ का ही पाओगा। हाँ। और थारे घर में के थारे रिश्तेदार यारे प्यारे सैं? कोनी सुणूं। के सुनाना चाहो? कुलदीप। हाँ, कोन सुणूं? बात का डर लगे था हमने। बाबू, हमने तो किसे बात का डर सै कोन्या। डर। हाँ, छोड़ दो। समझ गए, घेटी पकड़न भाजो, थानेदार के बेटे कोन्या। बोला किस तरह है? ले किस तरह है? इतने सिर पर टेक ले। क्या टेक ले? सासू बने। करवा दी ना सारी शर्म। शर्म ठीक है। तेरी वाली इज्जत। ठीक है, तेरा। ले हो तो इज्जत है। तो मैं नहीं मारा था इतनी। बेशरम ने ले क्यों? बेशरम बेरा था। चल। जा करे है, जवाब दे मन्ने। फालतू नहीं, समझ गए, इतनी ना टुकड़ा राजी हो गए हो। मैं भी ना उठू तो, बतेरी ओट ली, ठीक है। कई बार समझा ली, ये मन्ने देख लिया, अंत आ चुका है, तू निभाण खातर अंत तो आवेगा, भर गया तेरा भीतरला इब। तेरा भर गया। तन्ने के चाहिए? भीतरला मेरा कोनी, तेरा भर गया। क्यों? ब्याह तै पहला तो बढ़िया घुमाई आराम तै, घूमे गई, खाए पिए गई, ये वह मजे चाहिए ब्याह पाछे। कोनी हो है, जवाबदारी है, माँ बाप भी देखने पड़ेंगे, सारे काम करने पड़ेंगे। क्यों? फिर ब्याह तै पहले क्यों गू खा था? माँ बाप कोन दिखे थे? ये बात है, जब जवाबदारी ना थी, जब माँ बाप दिक्कत ना थी, क्या बात है? बीमार सैं ना, संभालने पड़ेंगे। तू तो ले हांडे जाऊं, बाहर कोनी हांड सकता। राम ना मर जाण दे, किते लिकड़ जाण दे। क्या तो लिकड़ जाओ, या लिकड़ो इसका जी करे तो। इसे बात के मारे तो हम जावां थे बेटा, यो कलेश खत्म हो जा। के कलेश खत्म होगा माँ? और मैं तो बोल ली बतलाई थी, राजी राजी खूब मना आड़े खाए। आड़े रहोगे, राजी खुशी रहे ना तो सौ बर रहे, नहीं यो रहा पड़ा, बेशक लांडा राजा। मेरे तो रास्ता दिखाने की जरूरत कोनी, रास्ता तो थमने मैं दिखाऊंगी, कौन से बताना है। अरे एक सेकंड भी ना रुकूं, और थारे बरग्यां का, थारे बरग्यां का तो मरे भी ना रुकूं। के रास्ता दिखाओगी तुम? तू तो इतना घटिया आदमी है, तन्ने इतने सपने दिखाए और फिर इब तू ये बात करे, इब तेरा जवाबदारी, जिम्मेदारी, इब तेरा माँ बाप दिखे है। हाँ। पहले मरे कोन गए थे ये। पर चल, आंगली पर हाथ छोड़ दे। घणी नहीं। हाथ छोड़ दे मेरा, यहाँ को किससे? सपने दिखाए ना, पुगाए भी हैं। तू हाथ छोड़ दे बस, पुगा दिए तो ना बतेरे, मैं पुगाऊंगी। अच्छा। उधर दे। सुख सुख में तो तू रह, चल लेना। पड़ेगा। जा 200 बार। नू जा तो, पोके खुआ दूंगा, हाथ ना टूट रहे मेरे। तू बिघन कर रहा भाई, काम काम बता। बाबू, नू बिघन हुआ, सौ बर हो जाओ, कोई डर कोनी। आ जाओ। घर उजड़ा है। उजड़न दे, नू कत्ती बसेगा माँ। नू हाथ जोड़ा तो बसा करे के? यह रहेगी। भाई, आ, तम ना काटा, कल मन्ने भी जाना पड़ेगा फिर। पहला सिर पर चढ़ा ली, तन्ने तेरी गलती कोन दिखती। बाबू, मन्ने के सिर पर चढ़ा ली, नू बता। घुमा घुमा पहले तो बाबू कॉलेज में पढ़ा दे, जब बाहर ना सबे घूमे मिले हैं, ये सारी लव मैरिज नहीं तो नाश करे हैं। पहला दिक्कत होंदी कोनी, पढ़ण जा घूम ले हैं, घर ना हो तो जवाबदारी पड़े हैं, फिर रोवे हैं। मैं कहूँगा बेटा, कोई ठिकाने की बहू ल्यावांगे, सुन गया? जब तो यार घणी बड़ी बड़ी बात करे थी, तेरा माँ बाबू ने पलकां पे बिठा लूंगी, इतना छाती पे बिठा लूंगी, नू कर दूंगी, नू कर दूंगी, ये मरण हो रही सा। बिठा दिए बेटा, खूब।